अहिले तपाईं सुन्दै हुनुहुन्छ रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज। समुदायको लागि सञ्चार। सुरुवात भएझैं लाग्यो। नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गांगाया सः थ्वय्क वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया झीगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति च्वन्ह्याःपिं। उदाय् झीपिं तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि। ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बणिज्य अनेक छेँ जक मखु, दय्‌कःमि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज गुंगू स्वाया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, समुदाय निंतिं सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकल सकल न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस नाप हनाबना तयाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधरलिसे छिकपिन्सं न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खःसा थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, radioupatyaka.com.np यानाः हलिंन्यंक रेडियो उपत्यकाया बय्‌बय् जुयाच्वंगु सामाजिक सञ्जाल फेसबुक पाखें प्रत्यक्ष रूपय् जितः थुगु इलय् न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खः ज्याझ्वः उदाय् सः। अवश्य नं थौंया उदाय् सः ज्याझ्वः झी 221 गू ज्याझ्वःया रूपय् छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय्‌तय्‌गु प्रचार यायेगु आजु कयाः न्ह्याः वनाच्वंगु थुगु ज्याझ्वः न्ह्याबलें थें झीसं हरेक बुधबार छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। झासँ न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखे वने छपु न्ह्यइपुसे च्वंगु अले लोकंह्वाःगु म्ये। अले जि थ्व म्ये सकलें उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त देछानाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। सिमा कचा चुलि जाथें ज्याल जोगन, छन्त खःसा निसि जुल मन दोमन। सिमा कचा चुलि जाथें ज्याल जोगन, छन्त खःसा निसि जुल मन दोमन। 23गु लघु ह्वाःगु म्ये धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिन्त न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पना उदाय् समाजया न्ह्यब्वया कथं न्ह्याना वयाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वः। अवश्य नं थौं उदाय् सः ज्याझ्वःया झी 221गू ज्याझ्वः ज्वना वयाच्वनागु दुगु इलय् झीसं ज्याझ्वः निरन्तर रूपं न्ह्याकाच्वनागु जुल। ज्याझ्वःपाखें झीसं उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय्‌तय्‌गु म्हसीका, उदाय्‌तय्‌गु बुखँ बिया वयाच्वनागु थौं झी 221गु ब्व थ्यंगु धइगु गौरवया विषय ला जुइ हे जुल। झीसं थुगु ज्याझ्वःसं न्हापांगु ब्व कथं उदाय् गतिविधि, मचा दबू, उदाय् साहित्य, विभिन्न खँयात थाय्‌बाय् वयाच्वनागु खःसांनिसें निक्वःगु ब्व कथं झीसं थुगु ज्याझ्वःसं उदाय् बुखँ दुथ्याका वयाच्वनागु खःसांनिसें वाःपतिकं हरेक वाःसं छम्ह उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वनाः वय्‌कःया नुगः खँ छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वया वयाच्वनागु जुल। थ्व हे ज्याझ्वःयात निरन्तरता बीगु कथं थौं झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे थ्यंगु दु। न्हापांगु ब्व धाःसा त सकसिनं स्यू हे जुल। झीसं हरेक वाःसं उदाय् विधि व्यवहारया खँ न्ह्यब्वया वयाच्वनागु जुल। थौं नं सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरजु नं डाक्टर रिना बनियां च्वयादीगु उदाय् विधि व्यवहारया छगू च्वसु छिकपिन्त न्ह्यब्वयेत्यंगु जुल। धाःसा उगु विधि व्यवहारया खँ न्यनेपाखे वने ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। उदाय् विधि व्यवहार अन्तर्गत थौं डाक्टर रिना तुलाधरजुं च्वयादीगु उदाय् समाः दँ 11 ल्याः 17, नेपाल सम्बत 1130 गुंलागाः चौथि, विक्रम सम्बत 2067 साल भाद्र 12 गते पिदंगु झीगु दीपया खँय् धइगु च्वसु न्ह्यब्वयेत्यना। झीगु दीपया खँय्। म्वातले सकतां माः, सी धुनेवं छुं नं म्वाः धायेगु दस्तुर दु झी। खयेत ला खः, तर न्ह्याथासं थथे मखु, म्वातले मखु, बरु सी धुने सार्के मालीगु, मदय्क हे मगाइगु छगू दु, व खः सीम्ह उइत माःगु छगू थाय् दीप। न्हापा छगू विदेशी बाखं ब्वने नं, "How much land does a man need?" धकाः। व बाखनय् जग्गायागु लोभय् ब्वाँय् वंवं छम्ह पात्र मूलम्ह सी हे सी। बाखनय् अन्त्यय् धयातःगु छम्ह मनूयात सी धुंकाः कफिन थुनेत गाछि जग्गा माः। थ्व क्रिश्चियनतय्‌गु बाखं खः। उकिं इमि ल्याखं छम्ह मनूयात कफिन छगः थुनेत गाछि म्हतिं 3 इन्टु 6 जग्गा माःगु क्यनातःगु। झी बौद्ध संस्कार कथं सीम्ह थुनेगु मखु, उइगु जूगुलिं म्हतिं म्हतिं उलि जग्गा म्वाः झीत, बरु उइत दीप ला माःगु हे जुल। व हे आवश्यकतायात वाःचाय्‌काः झी पुर्खापिसं कर्णदीप दय्‌कातल। पुर्खापिसं ग्याः दय्‌क सीगुथि नं दय्‌कातल। झी उदाय्‌तय् थःथःगु कथंया सीगुथि दु। गुथिया दुने गुथिया पिने सुं जः मन्त कि गुथियारपिन्सं हारग्वाहार यानाः सी उथय् याइ, सिथं यंकी, उइगु याइ। थ्व फुक्कं ज्या कथं हंक ताःलाक याइ। हानं गुथिया दुने गुथिया थीथी पुजा विधि विधान, भ्वय्‌या नियम, उलि जक मखु, गुथियारपिन्त ततःधंगु भ्वजय् ब्वनेगु नियम सकतां दु। थ्व धयागु तसकं विवेकपूर्णगु सामाजिक संरचना खः। उदाय्‌तय् दथुइ गुलिस्यां सीगुथि मदुपिं नं दु। गुथि दुहां मवंसे च्वनीपिं नं दु। अज्याःपिनि जः मन्त धायेवं भचा आपत जुइयःगु जुल। थ्व हे वंगु स्वलातिया दुने जिमि निम्ह थःथिति मन्त। इपिं निम्हं मदुपिनि जहानपिं निखलःसियां सीगुथि मदुपिं। अले इमि निखलःसियां थौंकन्हय् अःपुक धकाः पशुपति आर्यघाटय् यंकाः सी उइगु ज्या क्वचाय्‌कल। जिं निम्हं थःथितियात अन सिथं यंकूगु। उगु प्रत्यक्ष स्वया वया। छगू कथं अःपुक ज्या क्वचाय्‌कल, बां हे लात। तर थ्व धुंकाः जिगु नुगलय् न्ह्यसःत दं वल। न्ह्याबलें अःपुगुपाखे जक स्वयां जी ला? सीगुथि मदुपिं धाक्व अःपुगु स्वयाः पशुपति वनेगु ट्रेन बढे जुया वल धायेवं झी त्याइ ला कि द्याइ? जितः न्ह्यसःतय्‌सं लित्तुलिउ वल। झीसं स्यूकथं ला हिन्दू धर्मावलम्बीत अथें तुं आपाः यानाः स्वनिगलं पिने वःपिं सीबलय् काजकिजा यायेत पशुपति वनी। झी स्वनिगःया आदिवासीपिनि थःथःगु हे दीप दु। झी सकतां थःगु दुपिं। न्हापांनिसेंया चलन कथं सी उइत पशुपति वनेगु चलन खने मदु उदाय्‌तय्। झी उदाय् जातिया मृत्यु संस्कार कथं सीगु घोषणा जुइवं थुकथं सिथं यंकेगु तयारी जुइ। सीगु छेँया जःपिनिपाखें सीगुथि दुपिनि गुथिया पालायात फलानागु छेँया फलानाम्ह मन्त, उकिं फलानागु थासय् गुथिया खलःपिं मू झाये, माल धकाः सुचं बी। सुचं वयेवं पालानं सकल गुथियारपिन्त मुनेगु थाय् व ई धयाछ्वइ। स्वयं पालानं देबं यंकाः सीम्हय् फाय्‌का बी। अनं सी थनेगु ज्याझ्वः न्ह्याइ। सिथं यंकेगु झ्वलय् फाय्‌कातःगु देबं लिकयाः न्हापां गोबरं स्वस्ति च्वयाः पुलु लायाः उकिया द्यःने तुयुगु कापः लाइ। सीम्हयात कापःया द्यःने तयाः कपाः छगलं म्हसिनं तिकाः जातलं त्वपुया बी। थुलि याये सिधयेवं खेँय् न्या व लुँ आदि नं म्हुतुइ तय्‌काः चिकिचा ग्वःगु कँय् ख्वला छग्वः नं म्हुतुइ त्वपुइकी। अनंलि तुयुगु कापतं फुनाः मि तइम्हय्‌सिनं कचिकाय् मुलुं सुकां स्वति सुइके बी। थ्वयां लिपा म्हछम्हं फुनाः दुखा पिखां तीकी। दुखा पिखां तीके धुंकाः पुसा लप्तय् च्वंगु धौब्व, च्वय् क्वय् व जवं खवं तये धुनेवं देवं फाय्‌की। छसिंनिसें पिख्वः वनेगु, पाखंकु थनेगु, छ्वासय् वायेगु, पिचा वायेगु, सौ सायेगु व याइ। सीम्ह पित यंके धुनेवं मि धइम्ह सौ सायाः छेँनं पिहां वनी। थुपिं फुक्कं ज्याखँ ताःलाकेत बन्या ज्वलं, पसः ज्वलं, सी थनेत माःगु मेमेगु ज्वलं, दुखा पिखां तीकेत माःगु ज्वलं, छ्वासय् वायेगु ज्वलं, कुता दय्‌केत माःगु ज्वलं, लिक्वपिण्ड थयेत माःगु ज्वलं, नौ चुइकेत ज्वलं, थुकथं तःथी ज्वलंत माःगु जुयाच्वन। जि प्रत्यक्ष खनागु पशुपति सिथं यंकूबलय् अन थुपिं हलंज्वलं ताःलाके मफुगु खना। पशुपति हे छगू पसः दय्‌कातःगु दु। अन सकतां दु धाल। अन वनाः न्याः वंबलय् गनया दु धकाः। अन ला बर्मू तालया ज्वलं जक दु खनी। झीगु तालयागु हलंज्वलं दुगु पसः छपसः नं दु धाःगु न्यना। उखे थुखे तापाक्क स्वः जुल। ज्वलंत मुंकु मुंकुं हे ई बित। सकतां चूमलाः। ढिला जुल। वःपिं मनूत आय्‌पुल। अले छु गुरुजुं नं म्वाःल म्वाःल, ल्याः मदु, यानाछ्व धाधां ज्यूं तुं यानाः ज्या तरे यानाछ्वत। ज्या ला सिधल, तर जितः ला अन झीगु तःजिगु नेवाः तजिलजिया स्वस्व खंखं उपहास जू थें च्वनावल। उपहास जुजुं झीगु संस्कृति न्हनावनेत नं बेर मदु धकाः ग्यासें नं च्वनावल। खय्‌त ला झीगु रीतिथिति नं ह्यूपाः हये माःगु, सुधार जुइ माःगु खँ वइच्वन। खःगु हे खँ खः, ईलिसे न्ह्याः वनेमाः। तर वैज्ञानिक खँयात ज्वनाः अवैज्ञानिक संस्कार हिलेगु धयागु छगू हे खँ जुलसा मेखेरं बाध्यतां वा धाये अःपुकेगु ल्याखं जक थःगु रीतिथिति त्वःताः मेपिनिगु रीतिथिति ज्वं वनेगु पाःगु खँ जुल। थःगु दुगु छेँय् वानाः बालं च्वं वनेगु थें च्वनी। अथे ला थ्व स्वनिगः देशय् प्रजातन्त्र, गणतन्त्र, लोकतन्त्र वये धुंकाः नेवाःत माले थाकुयाः पहाडी व तराईयापिन्सं पुने धुंकल। द्यःलां द्यः पिदनेगु अवस्था वइच्वंगु दु। थज्याःबलय् झीगु थाय् संरक्षित, संवर्धन यायेगु झीगु लागि चुनौती जुइ धुंकल। थ्व उदाय्‌त मदुपिन्त पशुपति सिथं यंकेगु ट्रेन्ड सुरु जूबलय् थुकिं तसकं हा मकाःनिबलय् हे सीगुथि मदुपिन्त झीगु करणदीपय् हे सिथं यंकेत अःपुइगु ग्वसाः जुइमाःगु खनेदु। झी थुलिमछि हलंज्वलं ताःलाःपिं छगू कथं सम्पन्नगु समुदाय उदाय् जाति खः। झी गुरुजुपिं दु, समाज दु, थःथिति दु, पासाभाइ दु, सकतां पूर्णपिं खः झी। सीगुथि छगू मदु धायेवं पशुपति बर्मूतय्‌गु शरणय् वनेमाःपिं मखु झी। सीबलय् छम्ह मनूयात मदय्‌क मगाःगु दीप, अले माःगु हलंज्वलं नं झी पूर्णपिं हे खः। थ्व हे झ्वलय् सीगुथि मदुपिनि लागि सिथं यंकेगु व उइगु ज्याया व्यवस्थापन गुकथं याये फइ, थुकिपाखे उदाय् समाजया ध्यान वनी ला धयागु थ्व च्वसुया तातुना खः। सुभाय्। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं विधि व्यवहारया खँ झीत न्ह्यब्वयादिल। उगु विधि व्यवहारया खँ लिन्या बनिया च्वयादीगु विधि व्यवहारया खँ उदाय् सः मार्फत थौं थ्व न्हूधाः जिमित चूलाःगु जुल। उगु निंतिं विधि व्यवहार च्वयादीम्ह लिन्या बनिया लिसें सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरजुयात यक्व यक्व सुभाय् देछासें आः धाःसा जि बचाःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थुगु वाःया उदाय् गतिविधि ज्वनावनेगु जुइ। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। उदाय् समाजया ग्वसालय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण छ्यलाबुला व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नाला कयादीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्टर यायेगु व देय् पुलेगु फुक्क सूचं अनलाइन फारमपाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ, ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज असं येँ। उदाय् समाजया सुचं। उदाय् समाजया ग्वसालय् जुइगु संघदान, भोजन दानय् ब्वति कायेगु निंतिं टिकट कयादीपिं इलय् हे थ्यंकादीत उदाय् समाजया परिवारं निमन्त्रणा यानाच्वना। नापं टिकट काये बाकी दनिपिन्सं याकनं टिकट कयादीत नं इनाप यानाच्वना। ज्याझ्वः संघदान, भोजन दान। तिथि 2078 साल पौष 10 गते शनिबार, खस्ती। थाय् कसाःख्यः दल्लु आवास। ई सुथसिया 9 ताःनिसें 1 ताः ई तक। प्रार्थी डाक्टर रूपज्योति कसाः, नायः उदाय् समाज येँ। न्यनेकने यायेत स्वापू। फोन ल्याः 01421623 ज्याकुथि, मिना तुलाधर 9814128067 3, ज्ञानराजा शिखराकार 9813302670। झीगु भाषा, झीगु म्हसीका खः। थः मस्तय्त नेवाः भाषां खँ ल्हाकेगु बानी याकाः नेपाल भाषा संरक्षण व प्रवर्धनया लागि ग्वाहालि यानादिसँ। झासँ झीगु मांभाय् व झीगु म्हसीका झीसं हे म्वाकेनु। भाषा संरक्षणया निंतिं रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज नेपाल भाषा ज्याझ्वः न्ह्याकामि पुचःया कुतः। नेवाः झी, नेवाः हे जुयाः थःगु भाषां नवायेनु। झीगु संस्कृति, झीगु चलन, मस्तय्त नं स्यंस्यं वनेनु। गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. उदाय् समाजया ग्वसालय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण, अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण छ्यलाबुलाः व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नालाकायेदीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्टर यायेगु व देय् पुलेगु फुक्क छुं अनलाइन फारमपाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ। ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज असं येँ। जहाँ जहाँ गए पनि बाटो जस्तो भए नि छोड्दिन साथ तपाईँको। जस्तै बाधा आए पनि किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। तपाईँको जोस हुँ, तपाईँको हर इच्छाको म बलियो साथ हुँ, सधैँ तपाईँको, किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। अफ-रोड एडभेन्चरमा रमाउनेको पहिलो रोजाइको बाइक, जसमा छ 18.4 HP engine, dual purpose tyre र रियर मोनोसक प्रविधि। हिरो एक्सपल्स 200, हामीमा छ हिरो। जबदेखि स्कुटर आयो, सबले स्कुटर त केटीको लागि हो भन्थे। त्यसपछि युनिसेक्स स्कुटर आयो, यानि केटा र केटी दुवैको लागि। तर आजसम्म कसैले यो स्कुटर फ्यामिलीको लागि हो भनेन। तर प्रायः हेर्नुभयो भने स्कुटर चलाउने चाहिँ फ्यामिलीको सबै हुन्छन्। बुबा, आमा, दाइ, भाइ, भाउजू सबै। त्यसैले हिरोले ल्याएको छ नेपालकै पहिलो फ्यामिली स्कुटर हिरो डेस्टिनी 125, जसमा छ गजब पावर र i3S प्रविधि, बाहिरै तेल हाल्न मिल्ने ठाउँ, टेलिस्कोपिक फ्रन्ट सस्पेन्सन जस्ता आकर्षक फिचरहरू, तपाईँको फ्यामिलीलाई पर्फेक्ट फिट हुने गरी। हिरो डेस्टिनी 125, मेरो फ्यामिलीको नयाँ मेम्बर। झीगु भाषा, झीगु म्हसीका खः। थः मस्तय्त नेवाः भाषां खँ ल्हाकेगु बानी याकाः नेपाल भाषा संरक्षण व प्रवर्धनया लागि ग्वाहालि यानादिसँ। झासँ झीगु मांभाय् व झीगु म्हसीका झीसं हे म्वाकेनु। भाषा संरक्षणया निंतिं रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज नेपाल भाषा ज्याझ्वः न्ह्याकामि पुचःया कुतः। नेवाः झी, नेवाः हे जुयाः थःगु भाषां नवायेनु। झीगु संस्कृति, झीगु चलन, मस्तय्त नं स्यंस्यं वनेनु। झीगु रेडियो उपत्यका खः। भचाखः दिपाः धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर, थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। उदाय् सः ज्याझ्वः हरेक बुधबार सुथसिया 8 ताः इलंनिसें 9 ताः ई तक वयाच्वनागु थुगु ज्याझ्वः थौं झीसं छिकपिनि न्ह्यःने 221 गू ज्याझ्वःया रूपय् हयाच्वनागु जुल। ज्याझ्वःया आः धाःसा झी निक्वःगु ब्वय् थ्यंगु दु, निक्वःगु ब्व धाःसा त छिकपिन्सं स्यू जुल। झीसं हरेक वाःसं उदाय् गतिविधि कथं उदाय् बुखँ छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। धाःसा थुगु वाःया उदाय् बुखँ न्ह्यःनेपाखे वने सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरपाखें। कसाः तःधं गुथिया पदाधिकारीपिन्त भिन्तुना देछात। कसाः तःधं गुथिया सकल पदाधिकारी व कसाः गुथिया न्हूपिं मिसा पुचःया पदाधिकारीपिन्त भिन्तुना बीगु ज्याझ्वः दक्षिणकाली रिसोर्टय् नेपाल संवत् 1142 थिंलागा अष्टमी 2078 साल मंसिर 25 गते शनिबारया न्हि न्यायेकेगु याःगु दु। न्हूगु ज्यासना पुचलं बांलाक ज्या यानावने फयेमा धकाः थुकथं भिन्तुना देछायेगु याःगु खः। थुगु ज्याझ्वः ताःलाकेत आर्थिक ग्वाहालि यानादीपिं पदाधिकारीपिन्त गुथिं आपालं सुभाय् देछाःगु दु। 200 दँ पुलांगु लखुतीर्थ दीप जीर्णोद्धार। नेवाःतय्गु सम्पदाया रूपय् दयाच्वंगु दीपत म्हिगः स्वयाः थौं बांलाना वइच्वंगु दु। म्हिगःया अवस्थाया दीपयात पुनर्निर्माण वा जीर्णोद्धार यायेगु ज्या न्ह्याका हइच्वंगु दु। उदाय्‌त मदइबलय् आपालं उदाय्‌त उइगु थाय् कर्णदीप ला बांलाये धुंकूगु दु। आः वयाः हानं येँ महानगरपालिका वडा नम्बर 15 लखुतीर्थय् च्वंगु 200 दँ स्वयां पुलांगु दीप जीर्णोद्धार याये क्वचाय्‌काः उलेज्या तकं वंगु मंसिर 25 गते याःगु दु। थुगु दीप जीर्णोद्धारया झ्वलय् मनय् स्वां ह्वय्‌काः भौतिकया नापं दीप जीर्णोद्धारय् आर्थिक लगायत थीथी कथं ग्वाहालि यानादीपिन्त द्वसल्लां न्यय्‌काः हनापौ देछायाः मतिनाया चिं लःल्हानाः कदर नं याःगु खः। थुगु दीपया जीर्णोद्धार श्री अशोक विनायक गुथिया पहलय् लखुतीर्थ दीप सुधार व जीर्णोद्धार समितिपाखें याःगु खः। थुगु दीपय् मरुया ताम्राकारपिं नं उइगु याना वइच्वंगु दु। थुगु लखुतीर्थ दीपय् वज्राचार्य, शाक्य, उदाय्, श्रेष्ठ आदि जातिया मनूतय्‌सं संस्कार याना वइच्वंगु खने दु। थुगु थासय् फसिक्यब, मरु, मखं, दमैंत्वाः, सुन्तागां आदि इलाकायापिन्सं संस्कार याना वइच्वंगु दु। पुलांगु आपालं नेवाःतय्‌गु दीप आधुनिकतां थाय् कया हये धुंकूगु दु। येँया परम्परागत दीपयात आधुनिकता बीगु झ्वलय् विशेषतः थनया शोभा भगवती लिक्क च्वंगु कर्णदीपयात 2038-39 सालपाखे ढलान यानाः छत दय्‌काः पुलांगु दीपयात सुधार यायेगु ज्या याःगु खने दु। यतखाबहाःया जोगरत्न सिन्दुराकारया नेतृत्वय् निर्माण कमिटी दय्‌काः दीपयात आधुनिकता बीगु ज्या याःगु खः। थ्व धुंकाः बुलुं अनंनिसें परम्परागत दीपयात आधुनिकता बीगु क्रम न्ह्याःगु खः। उदाय् सःया लुमन्ति अन्तर्क्रिया ज्याझ्वः। वंगु 2078 साल मंसिर 22 गते थिंलागा पञ्चमी खुन्हु उदाय् सः 250 गू एपिसोड थ्यंगु लसताय् उदाय् समाजया नायः भाजु डाक्टर रूपज्योति कसाःया उजं कथं चिकिचाधंगु लुमन्ति अन्तर्क्रिया ज्याझ्वः उदाय् सःपाखें वंगु मंसिर 20 गते सोमबाः बहनी याःगु दु। जुम अनलाइनय् जूगु थुगु ज्याझ्वलय् उदाय् सः व्यवस्थापन, एडिटोरियल, सम्पादकीय व अक्षयकोषया दातापिन्सं थःथःगु अनुभवया धारणा तयादीगु खः। उगु ज्याझ्वलय् आः थुगु उदाय् सःयात अझ क्वातुक न्ह्याकेत नं थीथी कथं सुझाव बीगु नं याःगु खः। उगु ज्याझ्वलय् उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाः, उदाय् सःया संयोजक डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, प्रचार छ्याञ्जे भवानी तुलाधर, मू दुजः सुमित्र तुलाधर, प्रेमहिरा तुलाधर, प्रमोद मानसिंह बनिया, अजय स्थापित, सुगत रत्न सिन्दुराकार, बिगेन तुलाधरपिन्सं थःथःगु खँ तयादीगु खः। रेडियो उपत्यका एफएम पाखें परिकल्पना यानाः उदाय् समाजं न्ह्यब्वया वइच्वंगु उदाय् सः ज्याझ्वः उदाय्‌तय्‌गु दथुइ लोकप्रिय ज्याझ्वःया रूपय् स्थापित जुयाच्वंगु दु। उदाय् समाजया म्हसीका गुकथं खः व उदाय्‌तय्‌सं थःगु सरोकारया ज्याखँत गुकथं न्ह्याका वइच्वंगु दु धइगु खँत सञ्चार मार्फत सार्वजनिक यायेगु कथं न्ह्याना वइच्वंगु थुगु ज्याझ्वः खः। पुस्तापिन्त गुकथंया ज्याखँत न्ह्याकाः थःगु समाजयात सुथां लाका तल धइगु सीकेगु वातावरण दइच्वनीगु जूगु दु। उकिं उदाय् सः ज्याझ्वः प्रेरणा कायेगु आधार नं जू वनाच्वंगु दु। उदाय् सः एफएम ज्याझ्वलय् खास यानाः उदाय्‌तय्‌गु म्हसीका व उदाय्‌तय्‌गु थौंया गतिविधियात विशेष बः बियाः न्ह्याका वइच्वंगु खः। उदाय्‌तय्‌गु म्हसीकाया दुने आपालं हे खँत दयाच्वंगु दु। गुगु खँत अप्वः धया थें मौखिक रूपय् जक नं लानाच्वंगु व अभिलेखीकरण म्हो जक जुयाच्वंगु स्थितियात मध्यनजर तयाः थुगु ज्याझ्वलं उदाय्‌तय्‌गु सःयात अडियोलय् रेकर्ड यानाः संरक्षण यायेगु ज्या एफएम ज्याझ्वः मार्फत जुया वइच्वंगु दु। थुगु ज्याझ्वलय् उदाय् समाजं 2075 साल पुस 21 गते भृकुटी मण्डपया क्यबय् न्ह्याकूगु स्वक्वःगु उदाय् मुनाय् सृजना याःगु उदाय् म्ये नं हरेक एपिसोडय् हाय्‌केगु ज्या जुया वइच्वंगु दु। छवाःया दुने गुंगू थरया उदाय्‌तय्‌सं न्ह्याकूगु व न्ह्याकेत्यंगु ज्याझ्वःया बुखँ प्रसारण जुया वइच्वंगु दुसा अनं लिपा थीथी ख्यलय् व विधाय् थःत समर्पित यानाः सफलता तकं हासिल याना वइच्वनादीपिं उदाय् व्यक्तित्वपिं नाप कयातःगु प्रेरणादायक अन्तर्वार्ता प्रसारण जुया वइच्वंगु दु। नेवाःतय्‌गु थःगु मांभाय्‌यात जीवन्तता तयातयेया निंतिं नं थुगु उदाय् सः एफएम ज्याझ्वः महत्त्वपूर्ण जुयाः नेवाः समुदाय न्ह्यःने दं वइच्वंगु दु। थुकथं हे उदाय् सः ज्याझ्वलय् नेपाल भाषाया म्ये छपु नं प्रसारण जुयाच्वंगु दु। थौंकन्हय् हरेक बुधबार सुथसिया त्‍यातात्‍या निसें 9:30 ताः तक थुगु ज्याझ्वः प्रसारण जुया वइच्वंगु दु। उदाय् म्युजियमया आह्वान। स्वयम्भू महाचैत्य ह्वंगु 100 दँ दुगु खँ ला झीसं स्यूगु हे जुल, तर थ्व तःजिगु ज्याय् धकिं दुने व धकिं पिने च्वनाः छु छु ज्या जुल धइगु खँ अभिलेखीकरण यानाः उदाय् इतिहासया पाना तनेगु ज्या उदाय् म्युजियमं आजु दय्‌कूगु दु। थ्व हे इतिहास 2078 साल माघ 1 गते उदाय् म्युजियम येँ ब्वज्या नं जुइ। थुकिया लागि सम्बन्धित व्यक्तिपिन्सं उदाय् समाजय् सम्पर्क तयाः थःथःगु पुर्खायागु ज्या सकसिनं न्ह्यब्वयेगु ज्याय् थमं फुगु ग्वाहालि यानादीत इनाप यानाच्वंगु दु। थ्व नापं ब्वज्याया लागि लायकगु तस्बिर दुसा तस्बिर नं हयाः ब्वयादीत नं उदाय् म्युजियमं इनाप यानाच्वंगु दु। सम्पर्क मिति 2078 साल पुस 10 गते तक। सम्पर्क थाय् उदाय् समाजया ज्याकुथि असं। सम्पर्क व्यक्ति डाक्टर सुमन कमल तुलाधर। फोन ल्याः 9851087036। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना बुखँ ब्वंमि सहकर्मी पासा प्रेम हिरा तुलाधर लिसें बुखँ च्वमि सुगत रत्न सिंह तुलाकार व बुखँ संकलन यानादीम्ह उदाय् समाजया प्रचार प्रसार छ्याञ्जे भवानी तुलाधरजुयात। वय्‌कःपिं स्वम्हेसितं यक्व यक्व सुभाय् देछासें छगू इनाप जिं न्ह्याबलें थें थौं नं यानाच्वना। छिकपिन्सं नं छुं कथंया गतिविधि, छिकपिन्सं छुं कथंया बुखँ उदाय् सः मार्फत थुइकेगु मन दु खःसा जिमित स्वापू तयादीत इनाप यासें आः धाःसा जि बचाःगु दिपाःपाखे वने। उदाय् सः। जहाँ जहाँ गए पनि बाटो जस्तो भए नि छोड्दिन साथ तपाईँको। जस्तै बाधा आए पनि किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। तपाईँको जोस हुँ, तपाईँको हर इच्छाको म बलियो साथ हुँ, सधैँ तपाईँको, किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। अफ-रोड एडभेन्चरमा रमाउनेको पहिलो रोजाइको बाइक, जसमा छ 18.4 HP engine, dual purpose tyre र रियर मोनोसक प्रविधि। हिरो एक्सपल्स 200, हामीमा छ हिरो। झीगु भाषा, झीगु म्हसीका खः। थः मस्तय्त नेवाः भाषां खँ ल्हाकेगु बानी याकाः नेपाल भाषा संरक्षण व प्रवर्धनया लागि ग्वाहालि यानादिसँ। झासँ, झीगु मांभाय् व झीगु म्हसीका झीसं हे म्वाकेनु। भाषा संरक्षणया निंतिं रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज नेपाल भाषा ज्याझ्वः न्ह्याकामि पुचःया कुतः। नेवाः झी, नेवाः हे जुयाः थःगु भाषां नवायेनु। झीगु संस्कृति, झीगु चलन, मस्तय्त नं स्यंस्यं वनेनु। मेरो सुपर कति प्यारो, अरू पनि होला राम्रो, तर तर पनि मेरै सुपर प्यारो। पहाड हेर, ओहो, तराई कति सुन्दर हाम्रो। बाधा भने कति हो, कति हो, त्यसैले सुपर स्प्लेन्डर प्यारो। घाम लागे हुन्छ धुलो, पानी परे हिलो मैलो, त्यसैले त सुपर स्प्लेन्डर नै प्यारो। सबैलाई सुहाउँदो हिरो स्प्लेन्डर नै प्यारो। हामीमा छ हिरो, हामीमा छ हिरो। उदाय् समाजया क्वसलय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण छ्यलाबुला व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नालाकायेदीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्टर यायेगु, देय् पुलेगु फुक्क छुं अनलाइन फारमपाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ, ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज असं येँ। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जबदेखि स्कुटर आयो, सबले स्कुटर त केटीको लागि हो भन्थे। त्यसपछि युनिसेक्स स्कुटर आयो, यानि केटा र केटी दुवैको लागि। तर आजसम्म कसैले यो स्कुटर फ्यामिलीको लागि हो भनेन। तर प्रायः हेर्नुभयो भने स्कुटर चलाउने चाहिँ फ्यामिलीको सबै हुन्छन्। बुबा, आमा, दाइ, भाइ, भाउजू सबै। त्यसैले हिरोले ल्याएको छ नेपालकै पहिलो फ्यामिली स्कुटर हिरो डेस्टिनी 125, जसमा छ गजब पावर र i3S प्रविधि, बाहिरै तेल हाल्न मिल्ने ठाउँ, टेलिस्कोपिक फ्रन्ट सस्पेन्सन जस्ता आकर्षक फिचरहरू, तपाईंको फ्यामिलीलाई पर्फेक्ट फिट हुने गरी। हिरो डेस्टिनी 125, मेरो फ्यामिलीको नयाँ मेम्बर। रेडियो उपत्यका। निकः खुसि बचाःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस नापं हनाबना तयाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिज्ञान तुलाधर, थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। अले ज्याझ्वःया झी लिपांगु ब्वय् थ्यनेधुंगु दु। लिपांगु ब्व धाःसा त छिकपिन्सं स्यू हे जुल। हरेक वाःसं छम्ह उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वनाः वय्कःया नुगः खँ तया वयाच्वनागु दु। वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया खँ, वय्कःपिन्सं यानाच्वंगु ज्या न्ह्यब्वयाच्वनागु खः। तर थौं धाःसा झीसं छुं कथंया प्राविधिक कठिनाइ कथं झीसं उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं न्ह्यब्वये मफुत। थौं झीसं छिकपिनि न्ह्यःने देय् पिने च्वनादीम्ह नेपाल भाषाया ख्यलय्, नेवाः भाषाया ख्यलय्, भाषाया ख्यलय् थःगु ताःईनिसें योगदान यानाच्वनादीम्ह साहित्यकार केशरमान ताम्राकारज्यू नं छगू बाखं छिकपिन्त न्ह्यब्वयेत्यंगु जुल। वय्कलं थौं झीत उदाय् सःया निंतिं धकाः विशेष कथंया छगू बाखं ब्वनाः झीत न्यंकेत्यंगु दु। वय्कलं रेकर्ड यानाः छ्वयाहयादीगु उगु बाखं थ्व ज्याझ्वःया दकलय् लिपांगु ब्व कथं छिकपिन्त न्ह्यब्वयेत्यंगु जुल। केशरमान ताम्राकार धाःसा त नेपाल भाषा साहित्य ख्यलय् नांजाःम्ह व्यक्तित्व खः। लिसें देय् पिने च्वनाः नं भाय्‌या निंतिं ज्या यानाच्वनादीम्ह व्यक्तित्व। वंगु छुं ई न्ह्यः वय्कलं WNO या न्ह्यसः लिसः कासाया न्ह्यसःया कजि तक नं जुयाः वय्कः ज्यायात ताःलानादीम्ह व्यक्तित्व खः। धाःसा थौं देय् पिने च्वनाः नेपाल भाषाया ख्यलय् योगदान यानाच्वनादीम्ह, अले उदाय् सःया भिं चितामि कथं वय्कलं उदाय् सःया निंतिं छगू बाखं न्ह्यब्वयेत्यंगु दु। धाःसा वय्कःया सलं, वय्कःया बाखं न्यनेपाखे वने थौंया ज्याझ्वःया दकलय् लिपांगु ब्व कथं। जिगु थ्व बाखंया थ्व खः, धिके ब्वनातःगु। का गुलि बजे मुनेगु नेपाल टाइमय् खँ ला अथे याये माली का। 6 बजे रानीपुखू कुने मुने, अले सकलें छगः बसय् च्वना वने माली का गय्। ज्यू ज्यू। कमला बियाछ्वइगु भोजय् वनेत ई क्वःछी धुंकल। न्ह्याथाय् वंसां फुक्क मुना वनेगु इमिगु बानी जुइ धुंकल। सुं छम्ह बियाछ्वःसां च्वयां बिया याःसां क्लास क्वःछिं सःतेगु चलन। न्हापा ला थथे चलन मदु। धात्थें धायेगु खःसा थथे स्वना ब्यूगु खः वैकुण्ठं। चाय्‌धुंम्ह थःगु बिहा भोजय् फुक्कं मसःतू खःसा थथे जुइ मखइगु ला? न्ह्यागु थजुइ ब्यु, पासापिं मुनाः थथे भ्वय् वनेगु तसकं न्ह्यइपु। सकलें थःथःगु छेँय् भ्वय् वनेगु तान्जाय् गुम्हं इस्त्री तयेगु ध्याउनय्, गुम्हं क्वसः न्याः वनेगु ध्याउनय्, तर सुमन वइत थ्व छुकिं नं ध्याउना मदु। वःम्ह वसांनिसें खाताय् भ्वसुम्ह दंगु मखु। छकः छकः धलिंपाखे स्वइ, अंगलय् याकनातःगु क्यालेन्डरय् मिखा ब्वइ। वइत छु याये छु याये जुइ, हसं मसं धाइ। वं बिचाः तकं याये फइ मखु, भ्वय् वने ला मवने ला। छु बिचाः यानाच्वंम्ह सुमन जुरुक्क दन। खाताय्‌सं फ्यतुल। छु मतिइ वल थें मस्यू। न्ह्यःनेसं धयातःगु कार काल। आखः ग्वलय् छकः मिखा ब्वल। म्ह्याय् मय्‌जु कमलाया भाजु राकेश नाप। मेगु आखः ब्वने मयल वइत। सकलं वया मतिइ खँत मां मां चिन। मखु मखु, भ्वय् मवंसे जी मखु, वने हे माली। हानं मेगु हे बिचाः याइ, छकूचा खँयात हे पर्बः दय्‌काच्वनीपिं निकति खँ म्वाः मदुगु थाय् कयाच्वनी। म्वाःल का, वने धाये का, वनेगु गय्? डाँडामदां द्यः खिउँया वःगु तकं मचाल सुमनं। मत च्याके नं मास्ति मवल। खिउँलिसे सुमन थारा थारा न्हुल। लिक्कसं च्वंगु छेँया रेडियों बियाच्वंगु जिल्ला समाचार वं सिल। 6:30 जुइ धुंकल खनी। सकलें मुने धुंकल जुइ अन। सुमन मवःनि धकाः पियाच्वन जुइ। सुमन वाथा वाथा कन। छेँय् वयाः सःता वल धायेवं छु यायेगु? झस्स लुमन, क्वसः हे न्यायेमानि। सकस्यां बांबांलाःगु क्वसः दना वल जुइ। सुमनयात ह्वाँय् ह्वाँय् ख्वये मास्ति वल। वं अथे बांबांलाःगु क्वसः न्यायेत गनं ध्यबा कायेगु? अबुयात धाये, अबुया दुर्दशा वं स्यू। ब्वंकेत हे बलबलं ब्वंकातल। मांयात धाये, अबुं बियातःगु मदु, उइके गनं। सुमन, ए सुमन! कुने वःगु स्वलं सुमनया बिचाः छ्याल बिछ्याल जुल। वं सः सिल, वया पासाया सः। मवःनि धकाः सःतः वःगु खत। भचा तक सुम्क च्वनाच्वन। तिजक झ्याः कपिं छकः स्वल। ओहो, सकलें वयाः सःतः वःगु खनी। मिस्त छम्ह थें छम्ह परी थें, सकसियां दोपट्टाया पर्सि, अले मिजंत छम्ह थें छम्ह रोमियो थें सुट व टाइ ढल्का याना वःपिं। सुमनयात स्वयाच्वने मयल। थःगु क्वथाया अंगलय् छकः मिखा ब्वल। वया गनं सुट दु, गनं टाइ दु। क्वसःया नामं पाइन्ट निगः, लं निपाः, बस। वनाः ठीक थें मताल, ब्वया न्ह्यःने क्वःजी। लिसः मबिसे सुंकं तुं च्वन। मां व अबु गन गन, गन वन थें मस्यू। नतस लिसः बीगु खइ। सुनानं लिसः बिया महःगुलिं सःतः वःपिं म्वाःल, वये धुंकल जुइका धाधां लिहां तुं वन। सुमनयात ब्वना यंके मफुत। इपिं वनेवं खिउँक च्वनाच्वंम्ह सुमनं क्वथाय् मत च्याकल। छाय्‌कि वं वया क्वथाय् मत मच्याकुसें खिउँ तनी मखु। बाखं क्वचाल। जिगु बाखंया छ्यंया नां खः पौ। सुमन ज्यां लिहां वःगु थौं न्हापा लिपा स्वयाः भचा लिबाः। न्हाचंनिसें दाजु मवःनि धकाः धन्दा कयाच्वंम्ह तिमिला सुमनया सलं सासः ल्हात। च्या छगुने दाय्‌के धकाः भुतुलिइ वंम्ह तिमिलां दाइ थौं छाय् लिबात धकाः न्यने हे ल्वःमंकल। वय्‌कथं सुमन थःगु क्वथाय् वन। खातासं पलख ग्वतुल, त्यानुच्वाः खने दु। पलख मिखा तिसित, छाय् खः मस्यू। थौं यक्व ज्या दयाः त्यानुगु खः वा मेगु हे छुं समस्या वःगु खः, वं जक स्यू। च्या ज्वनाः तिमिला क्वथाय् वल। तिमिला वःगु सः तायाः सुमन खातां जुरुक्क दनाः लासाय् तुं फ्यतुल। तिमिलां च्याया कप सुमनया ल्हातिइ तयाबिल। दाइ, छाय् थौं ज्यां वःगु लिबात नि? तिमिलां न्ह्यसः तल। सुमनं छ्यं जक संकल। केहेँया न्ह्यसःया लिसः म्हुतु वाय्‌काः मब्यू। दाइ, मेगु छुं नयेगु ला कि मरि छुइत्यनागु दु, सकलं नये छ्वये कि? सुमन च्या सवाः काकां च्वनाच्वन। तिमिलां झसक्क लुमंकल। न्हिनय् पोस्टम्यानं दाइया नामय् छगू पौ बिया थकूगु। दाइया पौ छगू वःगु दु, तलय् भुतुलिइ दु, कया हये धयाः तिमिला क्वथां पिहां वन। सुमनयात चिठी मवःगु धइगु यक्व दये धुंकल, गनं वल? वं ति फ्याये मफुत। च्या म्हुतुइ ततं हानं छकः बिचाः यात। गनं उखुन्हु ज्या छगूया लागि निवेदनया थासं अन्तर्वार्ताया लागि सःताहःगु पौ ला कि? थःथम्हं तुं न्ह्यसः तल। अन ज्या जूसा ला तसकं बांलाइगु खः। यक्वस्यां निवेदन तःगु दु धाःगु खः हे खःसा जिल। बांलाक इन्टरभ्यू बीमाली। सुमन थःथम्हं मुसुक्क न्हिल। क्वथाय् पौ छपौ ज्वना वःम्ह तिमिला दाजुया ख्वालय् न्हिला खनाः अजू चाल। पौ सुमनयात लःल्हात। पौ कयाः बांलाक स्वल, खः। पौ सुमनया नामय् वःगु। पौ नेपालं मखु, विदेशं वःगु जुयाच्वन। सुनां वयात थथे विदेशं पौ च्वयाहल? पौया देपापाखें कुंचाय् च्वयातःगु नां खंबलय् वं सिल, पौ सिलां च्वयाहःगु। सिला सुमनया यःम्ह, कलेजया मिसा पासा, म्हिगः सुमनया म्हगसय् वयाः दुग्यंक खँ कनाच्वंम्ह, थन वइगु हे पौ सुमनयात वयाच्वन। सुमन पलख वातां जुल। दाइ, चिठी ब्वना थाहां वा, नयेगु चिकि याना तये। तिमिला तलय् वन। सुमनं पौ प्वल, मनमनं ब्वन। यःम्ह सुमन, गनं थ्व पौया सुरुवात याये धाये मसल जिं। विदेश, विदेश वसांनिसें अप्वः धइथें च्वयेगु ज्या अंग्रेजी भाषां जक जुयाः थःगु भाषां च्वयेत भचा थाकु थें चाःगु खः। तर कलम जक ज्वनेवं थःगु भाषां थुलि अःपुक वनी धकाः बिचाः तकं याये मफुत। आखिर झी मनू खः। थःगु देशं न्ह्याये मदुगु विश्वया गुगुं नं थासय् च्वंसां थःम्हं मचांनिसें ल्हाना वइगु भाय् व च्वया वइगु आखः गबलें ल्वःमनी मखु। उकिं जिं थौं थःगु हे भाषां पौ च्वया च्वना। तापालं अथे धइगु अमेरिका। खः ला, जिगु पौ स्वयेवं थ्व पौ गनं वःगु धकाः सीके धुंकल जुइ। पौ ब्वनाच्वनाबलय् खः ला, हानं थ्व थः मखुम्ह थःत त्वःता वंम्ह धकाः मतिइ तयाः थ्व पौ कुचा कुचा यानाः वेस्ट बक्सय् तइ। पलख अथे यानादी मते। अथे याये माःसां पूवंक थ्व पौ ब्वने धुंकाः जक यानादिसँ, जिगु कोटि कोटि आग्रह। आः छकः लुधंक थःगु खँ कनेत्यना, भचा हे मछाः मजुसे। जि न्हापा सिक्क हे मछाःम्ह मिसा, सुंलिसे मिखा, मिखा ल्वाकाः खँ तकं ल्हाये ग्याः, सिक्क हे मछाः। मिजंतलिसे खँ ल्हाये माल कि ला, ख्वाः स्वयाः मखु, ख्वाः कुचुकाः खँ ल्हायेगु बानी। जिगु थ्व पौ खनाः जिमि सिक्क मिलय् जूम्ह पासा, छिं म्हस्यू नि, मन्दिरा शाक्य, वं जितः हाय्‌के थें धाल, सिला, छ थपाय्‌च्वंगु मछाःगु खनाः ला ग्यासें हे वः। छन्त बिया छ्वइबलय् भाःतलिसे तकं मछालाः थःथिं बिस्युंनाच्वनी। थ्व खँ लुमनीबलय् आः तकं म्ह पिइसे च्वना वइगु। व उगु ईया खँ जुल। अय् धइगु स्कुल ब्वनाच्वनाबलय्‌या एसएलसी बी न्ह्यःया खँ जुल। मेगु छता खँ, मिस्त जक दुगु स्कुलय् ब्वनागुलिं अथे जूगु खः वा जिं मस्यू। जब जि स्कुलं क्याम्पसय् वना, मिस्त जक मखु, मिजंत नं दुगु ब्वने कुथि जुल। क्याम्पसय् पलाः तयेवं नं जिगु मछाः पहलय् उलि ह्यूपाः मवः। लाबला लिपा जिगु मछाः पहलय् छुं कथंया परिवर्तन वल, छाय्‌धाःसा जिमि पासापिं नं मिजंतलिसे पासा दय्‌का यंकल। इमि ल्यूल्यू वनेबलय् मिजंतलिसे खँ ल्हायेगु बानी जुयावन। मिजंतलिसे भचा अप्वः खँ ल्हायेगु बानीया ल्यूल्यू मिजंतपाखे खःथें मखुथें जिगु नुगः आकर्षित याना यंकल। खं खंपिं मिजंत बांलाः ताये वल, तर दकलय् बांलाःम्ह जिगु नुगलं यय्‌कूम्ह छि हे जुयाबिल, सुमन। छिलिसेया स्वापू न्हिया न्हिथं अप्वया वन। नुगलं मचाय्‌क साला यंकल। जिं स्यू, छिगु नुगलं नं उकथं हे साला वंगु जुइमाः। अथे खयाः नं झी निम्हस्यां म्हुतुं खँग्वः पिकया यंके मफुत। जिं छन्त यय्‌का, अंग्रेजी भाषां धायेगु खःसा, I love you। छिं स्यू, जिं छितः सिक्क यः। जिं स्यू, छिं जितः थः स्वयाः नं यः। थुकथं यय्‌कू यय्‌कुं झी गोर बिकाः मौन जुया। जिगु थ्व न्ह्यसःया लिसः छिके दु, जिके दु। थथे यय्‌क यय्‌क नं झी छगू रथया निगू घःचाः जुइ मफुत। जिं निकः स्वकः जक मखु, च्याकः झिकः तकं मिखा भाय् यानागु खः। नुगःया भाषां ख्वाःपाः ज्यानागु खः। थुयाः नं मथूक्वः याःगु खः। जिं मसिल, छि तप्यंक न्ह्यःने मवः। जिं अबलय् बिचाः यानागु खः, मिजं धइपिं न्ह्याः वनीपिं खः, लिज्याः वनीपिं मखु। तर छि न्युट्रल जुयाबिल। जिं नं तप्यंक न्ह्याः वने ग्यात। थुकिया लिच्वः झी ला व लुसि खयाः नं छखे छखे जुल। जुजुं महादेशय् अलगु थासय् बाय् कायेमाल। अय् धइगु जियासें मखु, बाध्यता। जिं इहिपाः याना। छम्ह ब्वनातःम्ह तर आर्थिक उलि सम्पन्न मखुम्ह मिजंलिसे शैक्षिक योग्यता दुम्ह मिजंयात उगु देशय् थ्यंकेबलय् गुगु देशय् ब्वनातःपिन्त यक्व कदर दु, सम्मान दु, भौतिक सुविधा दु। इहिपाःलिसें जिगु बाय् हिल नेपालं अमेरिकाय्। पोस्ट डक्टरेट यायेत अमेरिकाय् नांजाःगु विश्वविद्यालय नर्थ वेस्टर्न युनिभर्सिटीया नांजाःम्ह प्रोफेसर डाक्टर वाट्सनया सिफारिसं जिमि मिजंयात दच्छिया 50,000 डलरया छात्रवृत्ति प्राप्त जुल। जिपिं निम्हं लय्‌ताः, जि मिजंलिसे दक्व पक्षय् लय्‌ताया, तर छकः निकः जिगु न्ह्यसःयात लिसः बियाः जितः कैद यानाः काय्‌म्ह छिबारय् नुगलय् खँ दसि वइगु थ्व स्वाभाविक खः। न्हापां यय्‌क हे न्ह्याबलें लुमना वनीगु लुमन्ति जुइ। न्ह्यागु थासय् च्वंसां, न्ह्यागु देशय् वंसां व हे लुमन्ति सुतु सु वइगु थ्व छगू ध्रुव सत्य खः। यक्व च्वये धुं थें च्वं, जिं ला ख्वारर हे च्वये यंका थःगु नुगः खँ। तर छिं जितः पलख लुमंका मच्वं जुइ वा च्वन जुइ। जिं मसीका सुलाः सुलाः फुंगाय् पँ पँ थःगु नुगः खँ पाना पाना स्वतन जुइ। खला छि च्वय् सःम्ह छम्ह च्वमि खः। छिगु च्वसां अन्याय अत्याचारया विरुद्धय् सः तयाः न्ह्याकाच्वंगु नं खनागु दु। न्हापा क्याम्पसय् च्वसु च्वयाः सिरपाः काःबलय् जिं तसकं लापा थानागु लुमन्ति अझ नं जिके दनि। च्वसुया झ्वलय् छत्वाःचा खँ न्ह्यथने। उखुन्हु नेपालं निम्ह साहित्यकारत विश्व साहित्य सम्मेलनय् ब्वति कायेत थन झाःगु इलय् छिगु बारे सल्लाह खँल्हाबल्हा जुल। छिगु च्वज्या संघर्ष व ज्या मद्याः इपां थिपां म्हस्याच्वंगु नं खन। अनंलि छितः ज्या लूगु खँ न्यने दयाः सिक्क लय्ताः वल, दुनुगलंनिसें। जिगु पौ ब्वंब्वं त्यानु ला मचाः खला। थौं मिलन छगू सेमिनारय् व्यस्त, मेगु स्टेटय् वनाच्वंगुलिं थथे लुधंक च्वये फत। उखुन्हु छकः मतिइ वःगु खः, इमेल च्वये धकाः। इमेल एड्रेस फेसबुक पाखें मालागु नं खः। इमेल च्वये ग्यासें वल, मच्वया। फेसबुकय् पासा रिक्वेस्ट यायेगु नं आँट याये मचाल, बरु उकिया पलेसा छि पासां ब्यूगु छिगु छेँया ठेगानाय् पौ च्वयेगु आँट याना। जितः थन सकतां दु, माया याइम्ह मिलन दु। च्वनेगु लागि बांलाःगु न्हूकथंया एपार्टमेन्ट दु। म्हतिं छगः छगः मोटर दु। मिलनया ला धाये म्वाःल। जिं नं छगू ज्या सुरु याये खनागु दु, छगू फाइनेन्स कम्पनी। थथे दक्व दयाः नं गबलें गबलें छता छता ज्या लाक थें यः थ्व संसारय्। छगू छगू दुःख ला दयाच्वनीगु खनी मनूतय्त। पूर्ण मनुष्य छता छता अपूर्ण जुयाच्वनीगु, थ्व छु अपूर्ण ले धया छ्वये। ब्याहा याये धुनेवं प्रत्येक मिजं व मिसां थःगु छेँय् थः मस्तय् सः न्यनी। अझ ला मिजंतय् स्वयाः मिस्तय् मां जुयाः मातृत्व क्यनेगु इच्छा जुइ। मस्तय् ल्हाः ज्वनाः सपरिवार चाःहिला याइ। जिं धायेत्यनागु मू खँ ला भचा भचा थुइके धुंकल जुइ। जिमि छेँय् आःतकं जिमि मचां बासमकाः मवःनि। खला अमेरिकाय् मचा मदय्क जीवन हनाच्वंपिं यक्व केपुक नं दु। भाःत मदय्कं मां जुयाच्वंपिं नं यक्व दु। कलाः मदय्कं बौ जुयाच्वंपिं नं मदु मखु। तर जिपिं व वर्गया मनूत मखयाबिल। छगू सुखी परिवारय् छेँ दय्के न्ह्याःपिं टेपु जुयाबिल। जिमिसं यक्व परीक्षण नं याना, यक्व कुतः नं याना थः मचाया लागि। न्ह्याक्व परीक्षण याःसां जिपिं निम्हय्सिनं छुं दोष मदु धकाः लिच्वः बी। अन्ततः वंगु वालय् छगू लिच्वः वल, न्हूगु स्पर्मेटोलोजी डिफेक्टया बारे अनुसन्धान कथं मिलनयाके सकतां जुयाः नं गर्भाधान जुइबलय् डिम्बया सतः कक्षाय् माःगु छता इन्जाइम तसकं हे म्हो जूगु थें खनेदत। थुकिया लागि आःतक छुं उपाय पत्ता लगे मजू। अले थ्व डिफिसियेन्सी लाखौं मनूतय् छम्ह मिजंतय्के जक जूगु धकाः पुष्टि यानाबिल अनुसन्धानं। थथे धइगु मिलन गबलें अबु जुइ फइ मखुत। थ्व खँ न्यनाः जिपिं निम्ह ग्वःचा ला फाता फातंक पुलाच्वना। द्यंसां द्यने मफु, नःसां सवाः मदु, च्वं च्वं थें च्वने मसु। जि ला स्वन्हु प्यन्हु तकं ख्वजुगः ख्वयाच्वना, तर ख्वयां छुं लगे जुइ मखुत। जिमि दथुइ खँ ब्याकाः आः छु यायेगु? मचा छम्ह कयाः धर्मपुत्र वा धर्मपुत्री कथं लहीगु। थ्व थन जक मखु, नेपालय् नं चले जू, जिं स्यू। थ्व नं जिमित मयल। जितः जक मखु, मिलनयात नं मेपिनि मस्त मखु, जिगु हे प्वाथं पिहां वइम्ह मचा माःगु जुयाबिल। मिलनं तःगु प्रस्ताव बांमलाःगु मखु। थौंकन्हय् तःमिगु देशंनिसें कयाः चीमिगु देशय् तकं दु। मां जुइगु गुण मदुपिं मां जुयाच्वंगु दु, बौ जुइगु असमर्थपिं बौ जुयाच्वंगु दु। अझ विकसित देशय् ला मां जुइ न्ह्याःपिं मिसा छचाया लागि मेम्ह मिजंलिसे द्यं वनी। अथे हे बौ जुइ न्ह्याःपिं मिजंत मेम्ह मिसालिसे द्यं वनी। व मिजंया मचा मेम्ह मिसाया प्वाथय् तक विकास यानाबी। इमिगु मां जुइगु वा बौ जुइगु रहर थुकथं पूवंका च्वनी। अज्याःगुया मध्ये छगू सल्लाह मिलनं कन, जिमिगु थ्व खँ न्यनाः छ ग्यात जुइ, ख्वालय् मिच्याकल जुइ। मखु, जि थनया भुइँचालिसे द्यं वने त्यनागु मखु। युग ह्यूलिसे मनूतय् बिचाः पाना वनी। ह्यूपाः लिसलिसें मनूतय् न्हू न्हूगु प्रविधि हयेत सनी। विज्ञानं न्हू न्हूगु आविष्कार याइ मनूतय् आवश्यकता व सुविधाया लागि। उकिं जिमिगु आवश्यकताया लागि तसकं न्हूगु ला मखु, पुलां जुइ धुंकूगु प्रविधि टेस्ट ट्युब बेबीया लँय् वने त्यनागु दु। आः बल्ल छिं थुल जुइ, जिपिं न्ह्यावने त्यनागु लँपुयात खःगु लँपु ल्यल धकाः बिचाः याइ। खला थ्व ज्या जिमिसं थन हे यायेगु धकाः बिचाः यानागु खः, तर थन सिक्क थिके। थिके जक मखु, मेथाय् मिलनं धाइ, यदि थन यात धाःसा व मचाया ख्वाः भुइँचा ख्वाः वा हाकुचा ख्वाः जुयाः जन्म जुइ। मिलनयात थ्व मयल, जितः नं मयः। उकिं थ्व ज्या नेपालय् हे वयाः पूवंकेगु मतिइ तया। नेपालय् सु डाक्टर धाःम्हलिसे सल्लाहयात फोन वा इमेलं च्वय् त्यनागु दु। नेपालय् याकनं थ्व हे दँय् वयाः जिगु मां जुइगु वा मिलनया बौ जुइगु इच्छा याकनं पूवंकेगु बिचाः यानागु दु। नेपालय् नं स्पर्म ब्याङ्क लाय्के धुंकूगु खँ न्यना। उकिं डाक्टर लिसे सल्लाह यानाः बांलाःगु छगू स्पर्मपाखें ज्या कायेगु बिचाः मिलनं यात। जिं ज्यू धकाः सहमति बिया। जिगु थ्व पौ सिक्क ताहाः जुल खला। हानं छकः धाये, जिगु थ्व पौ ब्वंब्वं दिक्क ला मचाः ला? थः हे मनूत हे जिगु नुगलय् दासि वःगु खँ दकलय् न्हापां छितः हे कनाच्वना। जिगु नुगः खँ भतिचा सालिंके नि। खला, टेस्टया विधि प्रविधि यानाः त्यपु जीवनया छगू ह्यूपाः हइच्वंगु दु, लसता हइच्वंगु दु। जिपिं नं लय्ताइ, जिमिगु त्यपु जीवन छगू रौनक वइ, शक्ति वइ। जिमिगु छेँय् मचा सः न्यने दइ। व मचा छम्ह नेपाःमिया मचा जुइ। जिगु न्हाय्, मिखा, सँ, म्हुतुसि छगू छगू व मचायाके दइ। तर व मचायाके म्हमस्यूम्ह मिजंया न्हाय्, मिखा, सः वा न्यताः वय्के जितः मयल। उकिं थ्व ताःहाकय्क पौ च्वयाच्वना। तप्यंक मछाः मवसे धयाछ्वये, थ्व खँ छिगु व जिगुया दुने जक जुइ। जिगु प्वाथं पिहां वइम्ह मचाया ख्वालय् छिगु हिस्सा दुगु न्हाय् वा मिखा स्वये मास्ति वः। थथे धकाः जिं मिलनया उदारपनायात विश्वासघात याये त्यनागु मखु। जिं छु बिचाः यानागु धाःसां नि, मेपिनि स्पर्म जिगु प्वाथय् लाकेगु पलेसा थः हे नुगःया मनू जिगु प्वाथय् लात धाःसा झीगु अपूर्ण जूगु मतिनायात जिं लिपा तकं लुमंका च्वने फइ। थ्व खँ तसकं गोप्य याना तये। झीगु पूर्ण जुइ मफुगु मतिनायात ग्वाकेगुलिइ छिगु पूर्ण समर्थन दइ। जि ढुक्क। तापालय् च्वनाच्वनाम्ह सिला। पौ क्वचाल। सुमनया मछम्ह चःति चःति जुल। थर्र खात। बाखं क्वचाल। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना केशरमान ताम्राकारजुयात। छिं थौं जिमित गु बाखं न्यंकादिल, छितः यक्व यक्व सुभाय्। छिगु मू ई जिमित बियादिल, बाखं जिमित न्ह्यब्वयादिल। उकियागु निंतिं नं हानं छकः छितः यक्व यक्व सुभाय् देछासें थौंया उदाय् सः ज्याझ्वलय् नं जि बिज्ञान तुलाधर बायाः वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। बायाः वने न्ह्यः जिं छिकपिन्त छगू इनाप यानाच्वना। छिकपिनिगु नुगलय् छु कथंया उदाय् व्यक्तित्व, उदाय् व्यक्तित्वया खँ न्यनेगु मन दुगु खःसा जिमित सःपु तयादिसँ, जिमिसं वय्कःया नुगः खँ थुगु ज्याझ्वलय् थुइकेगु बचं बिसें थौंया ज्याझ्वलय् जि बिज्ञान तुलाधर नं बायाः वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। आइतबाय् सुभाय्, जय मांभाय्। उदाय् समाजया ग्वसालय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण छ्यलाबुला व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नाला कयादीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्टर यायेगु, देय् पुलेगु फुक्क सुचं अनलाइन फारमपाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ। ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज असं येँ। उदाय् समाजया सुचं। उदाय् समाजया ग्वसालय् जुइगु संघदान, भोजन दानय् ब्वति कायेगु निंतिं टिकट कयादीपिं इलय् हे थ्यंकादीत उदाय् समाजया परिवारं निमन्त्रणा यानाच्वना। नापं टिकट काये बाकी दनिपिन्सं याकनं टिकट कयादीत नं इनाप यानाच्वना। ज्याझ्वः संघदान, भोजन दान। तिथि 2078 साल पौष 10 गते शनिबार, खस्ती। थाय् कसाघ्यः डल्लु आवास। ई सुथसिया 9 तानिसें 1 ता ई तक। प्रार्थी डाक्टर रूपज्योति कसाः, नायः उदाय् समाज येँ। न्यनेकने यायेत स्वापू। फोन ल्याः 01421623 ज्याकुथि, मिना तुलाधर 9814128067 3, ज्ञानराजा शिखराकार 9813302670। मैचा मुसु मुसु न्हिला लिफा लिफा स्वला।